करे के था, वा मारपीट के काढ दी उस बटेऊ नै। उस तै बात बूत कर फोन पे, इसा के कसूर कर दिया भाई, छोरी काढ दी घर तै उसनै। ये दो टूक सुख तै खा री हूँ, मेरे भी दुख सुहावै है, मन्नै कित्ते ठिकाणा कोन्या। कदे तो बोल्या मन्नै यो दुआ ल्या, कदे यो दुआ ल्या। इब आड़ै ले हाथ पसार दे, इब यो ल्या दो, ल्या दो। हम कित तै ल्यावां भाई? माँ, साड़ी ठा लेइए, और रोहतास की बहू नै तो त्यार ए कोनी करी है। कोई बात ना बेटी, मैं ठा ल्याऊंगी सहज सहज जाकै नै। तू ना जाइए, दोफारी हो रही है। ना, मन्नै कित टाइम सै माँ, मैं तो कपड़े धोऊंगी। आए घाम में लत्ते धोवेगी, सांझ सी धो लिए। इब तो सूख भी जांगे, बाद में प्रेस कर दूंगी, फिर रोटी टुक्का का टाइम हो जाएगा। मानै तो कोनी तू, या गर्मी सेध जाएगी। चाय बना लो। तमन्ना। भाभी। के बात है? न्यू किस तरह आई तू चाणचक दे सी? फोन फान भी ना करे तन्नै, रोवै क्यां तै है? आए माँ, तू मन्नै एक बात का जवाब दे दे। तू मेरी घेटी में गूंठा दे देवे, इसी जगह तमनै मैं ब्याही। माँ, मेरा जीणा हराम कर राख्या उननै। पहला तो मारपीट कर दिया करता, अर इब दारू भी पीण लाग गया वो। तो फिर तमन्ना, तू आड़ै क्यों आ गई? तेरी पार तो जीजी उड़ै तै पड़ेगी ना, आड़ै तै थोड़ी ना। अरे बेटी, या तो तन्नै बहुत बड़ी गलती करी है, पां ठा कै आगी तू। फोन कर देंदी, माँ। मैं भाई नै भेज दूं। अरे भाभी, यो के मेरा घर कोन्या? मैं के अपणे घर में आ ना सकती? बेबे, राजी खुशी आ, सौ बर आ, कोई कोनी नाटै। बटेऊ गैल आती भी सुथरी लागै। अरे इब के कहेंगे चार लोग कि देख, ठा झोळा अर तीसरे दिन आ जा है। एक बात बता भाभी, मैं के माँ बाप की इज्जत खराब करके राजी हूँ? मैं आई कोन्या, उन्नै धक्के मार के काढी हूँ मैं। छोटी मोटी कहासुनी तो किस घर में ना होती जीजी, किमे बर्दाश्त करेगी जब घर बसेगा। आड़ै बार बार आए तै पार कोन्या पड़ै बेबे। गुंजन, बेटी तू भी जले पै नमक छिड़कण लागी इब। अपणा घर छोड़ के कोई राजी सै? इब या धक्के मार के काढ दी तो कड़ै जागी? बेटी नै तो कै पीहर अर कै सासरा, या तो आड़ै ए आवेगी। माँ, छोटी में बड्डी बात है। भाभी, मैं राजी कोन्या थी, लड़ाई करके मैं आड़ै आऊँ थी के? एक बात बता, मन्नै तो माँ कह्या ए कह्या करते, थारे तै भी आच्छी भूंडी कही है उननै। के बेरा के के इल्जाम लगाया थारे पे भी। ये तो हम छोटे बाप के कोनी होवां। इब मैं तेरे भाई की नहीं सुनती, हाथ भी ठावै है, गाळी भी दे है, मेरे घर क्यां तै भी कह है, मैं बोलूँ हूँ। भाभी, खुद के माँ बाप तै जब कोई न्यू कह्या करे ना, तो सबके दिल में दर्द होया करे। तो मेरे तो दूसरे के तारे हैं जीजी। कोई बात ना, आण दे उसनै, लेण तो आड़ै ए आवेगा, फिर देख लेंगे। तू चिंता ना करे बेटी। माँ, किसी बावळी बावळी बात करो हो आप, इसका घर बसाण के काम करो अक उजाड़न के? ए बेटा, उजाड़दी कोन्या मैं, इब या बाहर नै आगी तो इसनै धक्के मार देंगे के? काल नै किमे सोचगी तो रे, फिर आ जाण दे उसनै, अर मैं बात करूंगी बटेऊ तै सांझ नै। एक बार फोन करके पूछ लो। हाँ, करूंगी बात मैं। तू गरम दिमाग ना करे घणा, अर चिंता ना करे बेटी, उसकी के छुट्टी हो रही है, हमनै भी आच्छा भूंडा बोल्लै वो। कोई बात ना बेटी, तू चिंता ना करे। गुंजन, जा बेटी, चाय पाणी बणा दे छोरी खातर। अर ये हाथां में चूड़ी घाल ले, भूंडे लागैं ये। घालूं। काढ लिए सोटा से। कपड़े धोऊं थी, इस मारी काढ दी मैंने। तू घालूं चूड़ियां नै, पाछै धो लिए लत्ते, चाय बणा दे छोरी खातर। तेरा सुसरा किमे भी ना बोल्या? माँ, सुसरा की तो के बताऊं, सुसरा भी उननै मिल रहा है। चाय पी ले, घणी टेंशन मत ना लेना, सब ऊपर आळे के भरोसे छोड़ दे। अच्छा, एक बात पूछूं तमन्ना? हाँ भाभी, पूछ। साची साची बताओगी ना? तेरे तै के मैंने कदे झूठ बोली है? किमे बात सै अक साची में रोळा झगड़ा करके आ रही है, या फिर उनने तेरे मारे हैं, किमे तो बात हुई होगी। भाभी, तन्नै के मेरे पे भरोसा कोन्या? तन्नै के मेरे आंसू झूठे दिखे हैं? ना तमन्ना, वा बात कोन्या, पर। पर के भाभी? तन्नै भी किते न किते मेरे में खोट दिखे है, तो कहंदी हो तो मैं चली जाऊं। है बावळी, खोट तेरे में कोन्या, यो खोट तो समय का है। समय बलवान होवै है, जो भी करवावै ना, यो ऊपर आळा करवावै है। इसने सबकी किस्मत में लिख राख्या है, किस घड़ी के होणा अर के नहीं। मेरी पर मैं तो यही बात कहूंगी कि जो ये लिम्मी खींच के घर बसा ले ना, उसका घर बसा का बसा रह जा है। अर जो घणा ताता खाण लाग जा ना, अर अपणी जिद्दां पै अड़ जा, उसका घर उजड़ जा है। कदे भी एक हाथ ताली नहीं बाजती, दोनों हाथ धुए धुए हैं। अगर तू माफी मांग लेगी या लिम्मी खींच लेगी ना तमन्ना, तो तेरा घर बसा का बसा रह जाएगा। ठीक है भाभी। तमन्ना, तू तो लाडो मेरी बात दिल पे लेके जा। तो के करूँ भाभी, पहला ही भगवान ने मेरी किस्मत में रोणा लिख राख्या है, और तू भी इसी बात कहेगी। तन्ने तो मेरा साथ देणा चाहिए। ना तमन्ना, तू के ऊपर तै पड़ रही है? माँ ने तू भी तो पेट में राखी है 9 महीने, अपणे खून तै सींची है। नू थोड़ी ना है कि जब उनकी मर्जी होगी, तन्ने घर तै काढ देंगे। मैं बात करूंगी, तू टेंशन मत ना लेवे, खा पी अर मौज ले। भाभी, इब थोड़ी दिल नै तसल्ली होई है, जब तन्ने ये बात कही है मेरे तै। इब सुकून मिल्या मन्ने तो। ये आंसू पूंछ ले। अरे या देख, पावड़ी चाय तो तन्ने सीळी ए कर दी। ले पकड़, पी ले। अर ये लाडू खा। अच्छा, नू बता, सांझ नै के खाओगी? भाभी, जो तेरा जी करे वो ही बना लिए, मैं तो वो ही खा लूंगी। ओ, मेरा जी क्यों करेगा? तू के रोज रोज आवे है? तेरी फरमाइश का खाणा बनेगा। ले। आए भाभी। तू पहले लाडू खा, बाद में बात करिए। खा ले इसने। मैं चाय पी ली है, मैं काम कर लूँ। काम फिर घणा इकट्ठा हो जाएगा, फिर चाय तो पी ले, पाछे मैं भी करवा दूंगी थोड़ा सा काम। तू खा पी ले आराम तै, कोई जरूरत ना तन्ने परेशान होण की। पी ले। देख, उड़ै मन्नै कितने दुख दर्द मिले थे, अर आड़ै सब मन्नै अपणे हाथां पर राखे हैं। अर भाभी का तो नणद नणद कहते मुंह ए ना सूखता। हाँ भाई। तू इसा फुर्सत में होकै घेर में बैठ गया के? घर कोनी संभालना तन्नै? संभाल राख्या माँ। के संभाल राख्या बेटा तन्नै? वा छोरी आई बैठी तमन्ना। तो फिर मैं के करूँ, नू बता दे। करे के था, वा मारपीट के काढ दी उस बटेऊ नै। उस तै बात बूत कर फोन पे, इसा के कसूर कर दिया भाई? छोरी काढ दी घर तै उसनै। किमे गलती कर राखी थी तो हमनै बुला लेंदा। मैं जाऊँ था, दी तो तन्नै नाटगी। बोली ना, गुस्सा गुस्सा में कोई फैसला ना लेवे। भाई, के बताऊं मैं, इब उसकै आई के धक्के भी ना मारे जांदे बेटा। वा तो न्यू कह समां मैं गलत आगी, जाऊं उल्टी। तो इब के करणा हम, वो बता दे मन्नै तो। करणा किमे कोनी, उस बटेऊ धोरै फोन कर अर उसनै न्यू कह दे, छोरी नै आकै ले ज्यागा। इनकी दोनुआं की के तो लड़ाई सै अर के झगड़ा सै, बेरा तो लाग्गै दोनुआं का। आमी स्यामी बैठावांगे ना, जब कमी का बेरा लागेगा, वो गलत सै के या छोरी। अगले का फोन मिले, जद तै अगले तै बात करूँ, कदे तो नू बतावै सै बंद सै, कदे नू बतावै है कवरेज क्षेत्र तै बाहर सै। इब के करूँ मैं? ओड़ै चल्या जाऊँ, वा बता दे, मैं तो उनकै आगै हाथ पैर जोड़ दूंगा। तू एक काम कर बेटा, इस छोरी नै लेकै अर उड़ै ही चल्या जा, इन्नै छोड़ आ उल्टी, ना तो अपणा में कमी लिकड़ेगी, अक रूस कै गई थी, उड़ै ही राख ली, माँ बापां की कमी सै। पागल तो नहीं है? एक बात बता, मैं इस छोरी नै लेके चल्या भी गया, ओड़ै जाके के कहूँगा? के तो मन्नै बात का बेरा सै, या तो वो उरै आवै, गलती उनकी सै, आपां नै बेरा पाटै, जित तो मैं उनकै छोड़दा अच्छा भी लागूं, अर नू मैं छोड़ आया, तड़कै नै उनकै मार दी, काट दी, किमे कर दिया अपणी छोरी कै, फिर कित बड़ांगे आपां? के करूं भाई, मैं तो न्यू सोचूं सूं, या राड़ बुझ जाएगी इनकी, कल नै अपणे ऊपर उलाहना ना आवेगा। ठीक सै, तो तू उन्नै ही बुला ले आड़ै। उन्नै बुला कुकर ल्यूं, सबके तो फोन बंद आवै हैं। उस छोरी नै बूझ ल्यूं, किसे अड़ोसी पड़ोसी का तो नंबर होगा। अक सारे के मिट गए नंबर है? उनके घर के तो मिटे रहे हैं, मेरे हिसाब तै तो मेरा नंबर कर दिया उन्नै ब्लॉक। भाई, तू एक काम कर इब के, यो बटेऊ आ जा नै, इसनै चोखा सा संवार दे, न्यू बिना बात ना बणै। इस छोरी की जिंदगी खराब कर दी। मन्नै तो नू लागै है माँ, पंचायत कर ल्यां अर चार आदमी उरै तै लेके चालां। हाँ। अर अगले इकट्ठे हो लेंगे। हाँ। ओड़ै बात कर ल्यांगे सुथरी ढाळ। म्हारी छोरी में गलती है तो बताओ तामे, काम ना कर दी तो वा बात बताओ तामे, थारे तै उल्टी बोल दी हो वा बात बताओ। म्हारी छोरी में कोई कमी ए कोनी, फिर भी ताम इसकै मारे क्यूँ हो? मुंह पै बोल दी हो, घर तै बाहर गेर दी हो, उल्टी चाल दी हो, तो भी बात समझां, लेकिन म्हारी छोरी में कोई कमी ए कोनी, फिर भी क्यूँ मारै हैं वे उसकै? बेरा ना भाई, इस छोरी के तो के खोटे लिख राखे हैं भगवान ने किस्मत में। छोरी का पां ए नहीं टिकण दे रे उड़े। जीणा हराम कर राख्या मेरी तो बेटी का। माँ, जीणा हराम तो अपणा हो गया। मेरे दिमाग में एक बात और भी आवै माँ। के? जै बटेऊ होर की गलती ए नहीं है, तो कदे गलती अपणी छोरी कर दी हो? जब उनकी गलती ना होंदी ना, तो वो फोन कर लेंदे। गलती ए उनकी सै। इसी बावली कोई छोरी देखी है तने? अक खुद गलती करेगी अर खुद ए बैग ठा के घरां आ जाएगी। वा तो न्यू कह सै, माँ पहले तो काम काम कोन्या करया करदा, अर इब तो दारू भी पीण लाग गया। माँ, बेरा है कई बार के हो, इज्जतदार आदमी डर जाया करे अपणी इज्जत खोण तै। वे इसे बात तै डरे हों, के बेरा? छोरे, तेरा भी बेरा ए ना, कदे तो उनकी गलती काढण लाग जा है अर कदे उनकी हिमायत लेण लाग जा है। तू एक काम करे, उस छोरी तै किसे का नंबर बूझ के उनका भेद पाड़, अर ना तू जा कह। माँ, यो काम तो कर ल्यूँगा, लेकिन उस तै पहलां एक बार छोरी तै तो पूछ ल्यां। मन्ने तो बूझ ली, तू और बूझ ले, चाल, खड़ा हो ले आड़े तै। कोन्या, पूछ ल्यांगे, रात नै बैठांगे ना सुथरी ढाळ, जिद पूछ ल्यांगे। इब्बे तो एकदम बोझ गेरोड़ा ठीक कोन्या रहा उस पै। तो तू आड़े के भात गावै एकला बैठ्या, चाल घर नै। चल। खड़ा हो तो चल, आजा सट दे, उस छोरी तै मिल लिए। उठ ले। हाँ, चल आया मैं। किस सोच में पड़ रहा तू? सोच तो घणी है माँ, कौन सी कौन सी नै पूरी करूँ, न्यू ए कोन्या समझ में आंदी। बेरा ना, मेरी आँख्यां में कुछ बड़ रहा है। के बड़ रहा है? कम दिखाई देण लग गया। क्या था? सब दिन फोन में बड़ी रहूं ना इस मारी। मेरे पे बात मारै है? ना, कोए और भी बैठा है के आड़े? ये हुई ना बात। बाजार में ले चालो ना। क्यां तै? क्यां तै जाऊंगी बाजार में? 70 चीज हो खरीदण खातर। अच्छा। रसोई का सामान खत्म हो रहा है। अर मैं सोचूं, चूड़ा खरीद ल्याऊं नया तेरे नाम का, अर एक मंगलसूत्र। भाई, आज तू बाजार में जा के आवैगा के? सलाह तो है। तू बाजार में जावै है, लोह वाली जूस बनाण की मशीन ले आइए। मशीन? अपणै रही, कित गई रे वा? रसोई में धरी है। भाभी, उसमें जूस तो बण जा है, फिर वे बीच में पिस जा है और फिर वो जूस कड़वा हो जा है। बेबे। तो बीज न्यारे काढ लिया कर बेबे, इब उसका पीस लगावांगे, क्यों बिना काम का खर्चा करवावै है? तो मन्नै नित नई फरमाइश तो पूरी होवै कोन्या जीजी, तन्नै बेरा तो तेरे भाई का ब्योंत किसा है। भाई, इतनी महंगी के वा आवै, बाकी ठीक सै, जो थारी मर्जी। अरे, समझा दिया कर इसनै। मैं तो स्याणा छीक के समझाऊं, पर इसकै समझ में आवै जब ना। अपणे घर में रहवै तो 70 चीज मंगावै, 70 चीज खावै। खाण पीण की कोई टेंशन कोनी। वो तो वा ए मैं कहूँ हूँ। इब आड़ै ले हाथ पसार दे, इब यो ल्या दो, ल्या दो। हम कित तै ल्यावां भाई? इब न्यू मान ले, 1000-1200 रुपये उसकै लागेंगे, हैं? इतणे का फल फ्रूट मंगवावै और खाण की आइटम मंगवावै, वो तो सही रहेगा। बता, बेफजूल की खर्चा, या अच्छी बात सै कोई? स्याणा, बाळक बुद्धि है या। अगर इसमें इतनी समझ होवे, तो फिर आड़ै क्यां नै आवै या? अपणे घरां ए नी रहवै या? अरे एक ना, सीधे माथे बात करया कर छोरी तै, के बात बात पर टोंड मारे जा है। बेरा ना के बात बुरी लाग जा अर के सोच जा। खिलाए का काम कोनी होता, रुआए का काम हो जा है। तो या समझदी क्यां तै कोनी, मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही। ना तो उन घर आळां का इसका फोन मिलता है, ना कोई नंबर बतांदी या। इब किस तै तो बात करां, किस तै न्यू बेरा पाटां, भाई या गलत सै, अगले गलत सै। हमनै अपणी का बेरा ना, बात खत्म। इब अगले ना फोन ठा रहे, तो फिर उनमें कसूर होगा। एक में तो सै, जो किसे में हो। बेरा कोनी, भगवान के करवाण लाग रह्या अर के होण लाग रह्या। ठीक सै, घणी दिमाग पर ना लेवै, बाजार में चले जाओ, फिर दिन ढलता जा है, आती हाण वार करोगे। हाँ, तन्नै तो 1 मिनट लागै है, दिमाग पर ना लेवै। बेबे तो मेरी सै, घरां तो मेरै बैठी है। अच्छी बावली बात करो। जिस दिन तै या घरां आई है ना, दिन में तो 100 बार समझाऊं, पर अगली कै समझ में कोनी आती। हाँ, समझा ली तन्नै, जब तै समझावै नै, तो या किमे ना किमे बतावै रे। मेरी गैल तो माथा मारै मतना। तू के सोचै कि मैं किमे करती ए कोनी, कहती कोनी इसनै? मैं न्यू चाहूँ या घर में बैठे तेरी बाण। चाले कर रख्या भाई। मेरा दिमाग खराब हो गया। ना, आपका दिमाग हो रहा, दिमाग है कोनी। मेरा के दिमाग खराब हो सै? यार, इसा मन्ने के कह दिया तेरे ती, तेरा दिमाग खराब हो गया? तो इब इसने लेके म्हारे बीच में लड़ाई मत ना मचावे। जो काम कहिए वो काम कर ले। मेरे पै कोनी हो। सर ना फोड़ दे फिर मेरे ने। कदे तो बोल्या मन्ने यो दुआ लिया, कदे यो दुआ लिया। इसी टाटा का कोनी ब्याह राखी तू। तो टाल मार। कर ले आपका काम, जा के जा। मैं तो ना जाती, आड़े बैठूंगी। सो जा उरे। सो जाऊंगी। तकिया लेके दूं के? ल्या दो। अरे लुगाई, क्यों मेरा दिमाग खराब करे है? तकिया ले दूं तेरे खातर है, उरे पड़ जिए फिर। ठीक सै, लिया। हाँ, ठीक सै। शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने? ना, मैं तो अपने घर शर्म ने खुट्टी पै टांग आई थी। अरे स्याणी, देख, मेरा दिमाग खराब होण लग रहा है, और मैं है ना, मैं और बात कह दूंगा, तन्ने लग जाएगा बुरा। तेरे दिमाग से मेरा खराब कोनी होता। के गलत कह दिया मन्ने? थारी भलाई की सोचूं तो भी मैं गलत हूँ, और बुराई की सोच ली तो मैं गलत हूँ ही। हाँ तो मेरी माँ, तू तो सही है, म्हाम ही गलत हाँ। इब अपना काम कर लेगी, जाओगी? ठीक सै, मैं तो कर लूंगी काम, पर ये छोरी के चक्कर में ना म्हारे घर रोज खुंड बाज है। ये सब्जी ल्या दे तो टूक मिल जाएंगे तन्ने। ठीक है भागवान, मैं ले आऊं। जा फिर। बैठ के छाती पितर बन के ने। आए माँ। हाँ बेबे। एक बात बता, मन्ने के थारे घर में रह के कुछ गलती कर दी? ए, इब क्यों हो गया? क्यों मोर के ढाला आंसू गेरे सै पटड़ पटड़? माँ, मन्ने उम्मीद ना थी मेरा भाई इतना बदल जाएगा। के कह दिया इब उसने? मन्ने तो बस जूस बनाने की मशीन मंगाई थी, उसमें भाई नू बोल्या, आए वा मशीन धरी, उसे ते जूस बना ले। फिर तन्ने के जरूरत पड़गी बेबे? रही मशीन म्हारे, डबल डबल खर्चा करवाना में तन्ने ज्ञान आवे है? हाय माँ, डबल खर्चा के होया? ब्याह तै पहला भी मैं जो कुछ भी कहा करती, वह चीज आया करती मेरे खातर। भाई तै नू कहा करती, भाई खाण की या चीज लाइए, तो दो चीज ल्याया करता मेरे खातर। आज इतना बदल गया के मेरा भाई माँ? बेटी, वा कहावत सुनी है, ठोड़ पड़े तो पत्थर भी भारी हो जा है। अर तू जांदी क्यों ना तेरे सासरे? क्यों इनका भी खुंड बजवावे सै? अक उजड़वा के जागी, बेटी तो मेरी ए सै, पर करूँ के, पार ना बसांदी मेरी। माँ, कहावत तो एक मन्ने भी सुनी है, सुख में सब साथी होवे हैं, दुख में कोई साथी नहीं होता। अर माँ, मैं तो तेरे पेट ते लिकड़ी होड़ी हूँ, आज तू मन्ने या बात कहेगी? बेटी, जाम तो मन्ने ही राखी है, भूंडी कोना लागदी, पर पीर में कितने एक दिन पार पड़ेगी? ना तो तू उस बटेऊ का नंबर देंदी, ना उत तै बात करवांदी, ना उड़ै जाण देंदी। इसी के बात सै, कोई माणस मार खा री है के उनका? माँ, मैं कोई माणस नहीं मार खा री। मन्ने तो अपना भाई समझ के कही होगी, पर मन्ने के बेरा था माँ, मेरा भाई भी मेरा भाई नहीं रह रहा। और माँ, तू अगर इसी बात करेगी तो मैं किसके लागूंगी? तू किसे के ना लागे, अपने सासरे चली जा, ठीक सै? और उनका किसी अड़ोसी पड़ोसी का नंबर दे दे। ये दो टूक सुख तै खा री हूँ, मेरे भी कोई खुशवावे है, मन्ने किते ठिकाणा कोन्या। हाय माँ, तन्ने के मेरे में खोट लागे सारा? सारा खोट उनका है। बेटी, जब लग म्हारा आमना सामना बात नहीं होगी ना, इतना हम तेरा ही खोट मानांगे। तो मैं कद नाटूं माँ, कर लो जाके बात, मैं के अलग बात करवाऊंगी? तो तू नंबर क्यों नहीं देंदी? इसी तो बात ना हो सकदी। तू उड़ै हो जे बड़ी बात हो जाए हम तो। और आड़ै आए पीछे एक दिन भी बात नहीं हुई, कितने दिन हो गए तन्ने आई ने? मेरे तो खुद बात करके वे राजी कोना, थमने उल्टे सुल्टे बोले, थारे ते कित बात करेंगे माँ वे? ठीक सै, इस बात का समाधान मैं काढूंगी, छोरा ने भेजूंगी उड़ै, अर फिर बताऊंगी। जो तेरे में खोट पा गया ना, तन्ने जिंदी ना गाड़ूंगी उड़ै धरती में खड्डा खोद के। अर माड़ी ढंग तै रह ले, इन बाळकां की लड़ाई ना मचवाया कर। कोई जरूरत नहीं है किमे काम की कहने की उस बहू ती, अर ना किमे सामान मंगाने की। जिसा हो ना मेरा घर में आला सूखा, उसा ए खाया कर। मैं उन माया में तो कोनी, अक बेटी ने छाती के लगा लूंगी अर बहू बेटा ने दूर कर दूंगी। मेरा तो एक बेटा सै, जी लेण दे, अर इनका कलेश ना करवाया करे। माँ, मेरा तो सासरा ही अच्छा था, उड़े मेरी कुछ तो हो जाया करती। अर याड़े, याड़े तो मन्ने कोई अपना नहीं मानता, ना माँ, ना भाई, ना भाभी। बस, इब तो उनका एक बार फोन आ जा ने, मैं तो चली जाऊँ अपने घर ने। मन्ने नहीं रहणा इब इनके घर ने, जो मेरी कदर ए कोनी तो। सोमबीर। कौन है ये? सोमबीर रे। चौधरण। ओहो, राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। आ जाओ, बैठो। सब ठीक ठाक? ठीक सां जी हम तो। ठीक के थम रहण दे हो हमने। जीणा हराम कर राख्या हमारा तो। के बात होगी चौधरण? हमने क्यां का जीणा हराम कर दिया? हाँ जी, इसी बात करो, जाण बावले बण रहे, थमने ज्ञान कोनी। हैं? थारी औलाद थारे काबू की कोनी के? न्यू बता दो मन्ने। के कर दिया औलाद ने? मैं तो न्यू आया था, घणे दिन हो गए, मखा ले भाई बालक आए कोन्या, मिल फेट आइए। जाण के काम कर रखे हैं। मौसा, किसे की जाई ने परेशान करोगे ना, तो ऊपर आला छोड़े कोन्या। थारे भी बेटी होगी, तमने सोची, अगर उसने कोई दुखी करेगा, तो फिर थारे दिल पे के बीतेगी? कै महीने हो गए छोरी ने आई ने, कोई खैर खबर ली है इसकी? फोन मिलाऊं तो फोन बंद पावे है, कदे बिजी पावे सै, कदे रेंज तै बाहर पावे है। के बात है? और? और के के बताऊं मौसा, तमने थारे घर का बेरा कोनी कि थारे घर में के के चाल रहा है? ए, इसने कोनी बेरा, यो तो घर तै बाहर काढ राख्या है, वो बेवड़ा पैदा कर राख्या है एक, मेरी छोरी खातिर ए जाम्या था इन्ने वो। हैं? सारे नशे करण लाग गया वो, थारे काबू का कोनी के? चौधरण, और भी सै कोई बात? बात तो घणी ए सै। हाँ तो सुणू हूँ, मैं न्यू ए सुणन लाग रहा हूँ। भाई, म्हारे फोन ना मिलते, म्हारा छोरा बेवड़ा है, कोई और कमी हो तो भाई सुण लूँ, बता दो। कमी कितनी तो गिणवावां? कमी ए कमी सै। ना शरीफ सै के तेरा छोरा? दारू वो पीवे, सिगरेट वो पीवे, काम वो करे ने। और तो और मेरी बेटी और मार के काढ दी उसने घर तै। अरे तो म्हारी छोरी की हिम्मत सै, वा घर बसा रही है। कोई और होती ना तो दिन में तारे दिखा दे। हम भी सीले आदमी सां, चुप सां, ना तो इब ती थारी भंबेरी बणा द्यां रे। चौधरण, होगी बात पूरी? म्हारी तो होली, इब थारी बताओ। मैं भी बता दूंगा। एक काम कर, एक बार तमन्ना बेटी ने बुला ले, कदे पाछे तो न्यू ना हो जा कि भाई उसके पीछे तो बात हो, उसके स्यामी कर लेंगे ये सारी बात। ठीक सै, इब बुलाई तमन्ना तो। तमन्ना ए। तमन्ना। दूध का दूध, पाणी का पाणी इब्बे हो जाओगा। तमन्ना बेटा, फोन करे थे घरां? नमस्ते बाबू। नमस्ते, जीती रह। घरां फोन करे थे? करे थे बाबू। अच्छा, किस धोरै करे थे? वो जो आप फोन ले रहे हो, उस पर करे थे। अच्छा, मेरे आले फोन पर करे थे। बात ना हुई है? तू डरे क्यों है, बोलती क्यों ना? तो फिर करे थे फोन? डरे तो साची सै, यो घुमाण लाग रहा बातां ने। हम तेरी गैला खड़े हाँ, हम तो दूसरा ब्याह देंगे बेबे, हमने जरूरत कोनी इसे आदमियां की। डट जाए, बात करण दे पहले, बोलो ना। मैं जहाँ तक बूझूं हूँ, कुण से नंबर पर फोन करे थे, किस पे करे थे? इसमें तो कोई बात कोनी ना। कै एक फोन लगवा रखे घर में? अरे, एक फोन सै, थारे ताईं दे रख्या होगा। कुण से नंबर पर करे थे बेटा? बाबू, आप आले पे करे थे। नहीं, मेरे आले पे नंबर बताइए एक बार। इसने नंबर का ज्ञान सै जी? चग चग का बातां ने बूझण लाग रहे थम। जो बात सै वा बूझ ल्यो ने। चौधरण, नंबर भी तो थारे ते ही ल्याके दिया होगा, इसने दिया होगा। इसने मिलाया था फोन ते, मिलाया ना था। अर मेरा छोरा कितनी दारू पीवे सै? वो बाबू, आप मन्ने लेण आए हो? वे ना आए मन्ने लेण। बेटा, बात सै वा बता, बातां ने घुमाओ मत। किसी बात करो चौधरी, वा के बातां ने घुमावे थी, जो सै वा ए बात बतावे है वा। अर म्हारली में खोट कोन्या, जे बीच सड़क पर खड़ी करके जूती मार लियो। खोट थारे छोरे में है, उसके खोटां ने गिणो आप। अर घमंड इतना सै, इबी भी ना लेके आया उसने। जणु उसने बसाणी ए कोन्या या छोरी उड़े। के बात है, दूसरा ब्याह करण की सोच रखी है? सोच रखी जब तो आड़े गेर रखी थी, दूसरा टुक्का पड़ी जा। चौधरण, मन्ने चुपचाप थारी सारी बात सुणी सै, मैं बीच में नहीं बोल्या। मौसा राम राम। हाँ, राम राम सोमबीर, आजा बेटा। ठीक सो के? हाँ, ठीक ठाक, बढ़िया। अच्छा, ये बातचीत चल रही है? भाई, बातचीत के चाल रही, मैं तो खुशी न्यू आया था, मैं कह ले घणे दिन हो गए बालकां ने घरां जाए, फेट आइए। भाई, आड़े तक के मकानी और के मैं पाई। यो न्यू आया सै, देख के आऊं सूं, वा मरगी के जीवै सै, उनकै डट रही है के ना। माँ, किसी बात करे है, ढंग से तो बोल ले, के बोलण लाग रही है बेरा तने? माँ तो सही बोलण लाग रही है, इसकी बेटी के ऊपर बीत रही है ना, ज्यांते ही आपने कड़वे बोल लाग गए हैं। या तो माँ है, इसने पूछ के देख कि इसके ऊपर के बीतण लाग रही है। ये के समझे इस बात ने? इसका बाप होंदा ने तो मेरी बेटी बारणे कोन्या बैठदी। मैं माँ सूं, किमे कर कोन्या सकदी, अर बेटा रह गया मेरा भोला, थमने फायदा ठा रख्या सै। हम तो इनके बारणे जाकर नू ना बोले, नू कहेंगे कि इन्हें में खोट सै, हम तो अपना दाबा दाबे पड़े हाँ। ले सर, तीसरे दिन धक्के मार दे छोरी के। शर्म तो म्हारी होगी ना, लोग नू सोचे कि म्हारे तै डरे, पर ना, हम तो शर्म करां हाँ, इज्जत। चौधरण, एक बार इस तै न्यू तो बूझ ल्यो, आप न्यू कहो धक्के मार दे हाँ, इस तै न्यू बूझ, इसकै धक्के मारे थे कि अपने आप आई थी? बोल तमन्ना, बोलती क्यों ना, दही क्यों जमा रही तेरे मुंह में? के कहा है मौसा? तू तो न्यू कह थी धक्के मारे हैं मेरे। मारे थे तेरे? करड़ी बोल ले गूंगी। के हो रहा तेरा? बताओगी? कुछ ना हो रहा भाई। अर या तो खामखा की बातां का बतंगड़ बना रख्या सै। अर आप भीतर भीतर गुमड़ा बना रख्या है सबने। ना तो कोई बात हो, किसे के हमेशा में धरी जावे, रखी जावे, बात करी जावे। न्यू बता, अगर फोन नंबर ना मिले थे या और कोई बात होवे थी, इस मारे तो मैं बूझूं था कि कौन सा नंबर दे रख्या सै। कम तै कम नंबर की जांच कर ल्यो, जे नंबर ठीक दे रख्या हो तो हम कसूरवार, अर जे नंबर गलत होगा तो मेरे लगा कितना है? हाय। वो तो न्यू कहण लाग रही है कि ना कहें का बेरा कोनी। बोले। माँ, बस, इब और मैं झूठी राम कहानी नहीं कह सकती। माँ, भाई, किसे की कोई गलती कोना, सारा खोट मेरे में है। मैं आई थी घर ने छोड़ के माँ। बेशरम, तने शर्म कोनी आंदी? ना, न्यू नहीं करया करते। हाय। ठीक सै, बालक है। दे इसका घेटी में गूठा। इज्जत ना सोची, हैं? क्यों करत रही हो? कोई बात ना, कोई बात ना मौसा। अरे, नू तो देख ली, तेरे बाप ने के कहेंगे लोग? बोले, जवाब दे मन्ने। मेरी नाक कटवाण खातर ये तेरा सुसरा बुलाया था के मन्ने आड़े? हाँ? के लत लगाई तने? मन्ने खाण ने कोनी देते। वो दारू पीवे सै, मन्ने पीटे है। तो नू सोची, अगर तेरा घर उजड़ जाए, तो फिर के वे? ए माणस जीते जी मर जावे। माणस खाणी, जब मन्ने बेरा होंदा ना, अक तू इसे करतूत करेगी, होंदी कहे घेटी में गूठा दे दूं। अरे तू के सोचा है? हमने क्याहें का बेरा ही कोनी। जिस दिन तू आड़ा आई ने, उसे दिन बटेऊ तै बात होगी थी। यो तो हमने एक ड्रामा रच रखा था। अर चौधरी साहब, आपने भी बेरा सारी बातां का, मैं तो इसकी आँख खोलण खातर आपने सुणान लाग रही थी, ताकि या असली बात उगल दे। हाँ मौसा, मन्ने जो बुरा भला कहा है, मन्ने माफ कर दिया। हम तो बस नू चाहवै थे कि सच्चाई सामने आ जाए, अर इका घर बस जा। नू कितने दिन किसे घरां पड़ी रहेगी? बेटा, बात तो सही कहो तुम। अगर किसी की आंख खोलनी हो तो इस तरह का काम करना भी पड़े सै। पर एक चीज न्यू बताओ, काम दुनिया में सब करें, कामचोरी करे तो काम चल रहा है? सारी इतनी पीढ़ी बीत गई, न्यूए परिवार ने काम कर कर के, कर कर के अपने घर आगे बढ़ाए। काम ना करोगे तो किसके घर का नुकसान होगा? म्हारी तो उम्र हो रही सै, बुजुर्ग हो रहे हैं, न्यू समझ लो हम तो ग्रेस पीरियड में चल रहे हैं। मन्ने माफ कर दो। ए, बस, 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 बस। खड़ी हो। खड़ी हो। तेरा इतनी मैं अकल लागेगी ना, वाह, बहुत बड़ी बात सै। भाभी तेरे भी आ रही है बेटी, या काम करण लाग रही है, के मरगी? तन्ने भी तो अगले का घर बसाना चाहिए। बेरा ना माँ, मेरी अकल पे पत्थर पड़ गया था। कोई बात ना, लाडो। आगला का घर कित सै चौधरण, घर तो इसका सै, इसने अपना बसाणा सै। या तो है ही चौधरी साहब। सूधी आ रही हो, अगर लुत्ती होती ना, तो एक दिन तेरा पानी टिकण हमने भी माफ कर दियो जी, ना, कि ना, मैं बुरा बोल दिया हमने किमे भी। ना, कोई ऐसी बात ना। जा तेरे ससुरे की चाय बना ले फटाफट। सड़ दे, चाय पाणी बना दे। लाग जा। पाणी भी ना प्याया बेचारा ने, घेटुआ तो तले को उतरण दिया ना, इतने भाषण दे दिए। बैठो जी। बैठो। हाँ, जल्दी बना ले। और सुनाओ जी, घर परिवार ठीक सै? हाँ, तो बिल्कुल ठीक। भला हो जी थारा, थमने साथ दे दिया इतना को। सुधर जाएगी या, बसा लेगी ढूंढ। अपना के सै, कितने एक दिन के हैं, कितने दिन की माँ सै अर कितने दिन का सुसरा सै। सच्ची बात सै। न्यू कह रहे, बालक बुद्धि सब में है। हाँ। आज बालक बुद्धि में है ये उल्टे सीधे काम हो। या तो है ही जी। थोड़ा बहुत हम भाई हलीमी तै, समझदारी तै बालकां ने समझा द्यां, टाइम आगे न हो जाएगा, माड़े से समझदार हो जाएंगे, फिर अपने आप पे समझ लेंगे। अरे ये तो शुक्र मनाओ, हम करड़े सां, जै माँ बाप ही मात लें ना उस बेटी का, वा कदे घर कोना बसांदी। ठीक। मेरे तो बहू बेटे भी भले सैं। बैठो जी, ले मैं बनवाऊं रोटी पाणी।